नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं दाल मखनी, जंहिंखे मां जी दाल या लंगर जी दाल हर अलॻि अलॻि तरीक़े सां सॾियो वेंदो आहे। ऐं इहा बिल्कुलु आसान आहे ठाहिण ऐं ॾाढी क्रीमी ठहंदी आहे। त ठाहिण शुरू था कयूं दाल मखनी। सिर्फ़ 2 स्टेप्स आहिनि हिन दाल मखनी ठाहिण लाइ। पहिरियों हे जेको असां हाणे बॉइल करे छॾियो आहे, हिते मां खई आहे 1 पाव काली उड़द दाल, अखी खई आहे मां हिते इहा। ऐं हिन में मां 75 ग्राम विधा आहिनि राजमा। इहे मां राति जो धोई करे सुठी तरह पिसाए रखिया हुया सॼी राति। राजमा छो जो ॻरण में थोरो टाइम लॻाईंदा आहिनि। ऐं उन खां पोइ हिनखे सुबुह लूणु विझी करे हीअं मां बॉइल कयो आहे। तव्हां ॾिसी रहिया हूंदा दाल हिकदमि शुलल आहे, दाल जो हिकु हिकु दाणो ज़ाहिर थी रहियो आहे। हाणे असांखे हिन लाइ मसालो ठाहिणो आहे। मसाले ठाहिण लाइ तईअ में मां विधो आहे 3 खां 4 चमचा तेल। तेल थोरो ई जीअं गरम थी वेंदो असां थोरी स्लो गैस करे छॾींदासीं। हिते मां 12 खां 15 थूम जूं वड़ियूं ऐं हिकु अदरक जो टुकड़ो, जंहिंखे मां हीअं हिकदमि सन्हो कटे रखियो आहे, उहो असां हिन में विझंदासीं। ऐं हिन थूम खे थोरो असां तेल में भुञींदासीं जीअं थूम जी सुठी खुशबू अचणु चालू थी वञे। तई उहा टेस्ट वधीक सुठी ईंदी आहे दाल में। थूम जीअं ई तेल में भुंजंदी उन जी सुठी खुशबू अचणु चालू थींदी आहे। कच्ची जेका थोरी स्मेल हूंदी आहे उहा बि निकिरी वेंदी आहे। ऐं हीअं अधु मिंट खां पोइ जॾहिं हिन मां ॾाढी सुठी खुशबू अचणु चालू थी वञे, पोइ असां हिन में विझंदासीं 1 वॾो चमचो कश्मीरी ॻाढ़ा मिर्च। हे सिर्फ़ु कलर जे लाइ आहिनि। इन सां दाल में कलर ॾाढो सुठो ईंदो आहे। उन खां पोइ हिते मां हे 4 टमाटा पीसे रखिया आहिनि, उहो असां हिन में विझंदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं सभु मसाला। लूणु विझंदासीं हिते स्वाद अनुसार। असां जेॾी महिल राजमा ऐं दाल बॉइल कई आहे उन में बि लूणु विधो आहे, त हे लूणु जेको असां विझी रहिया आहियूं सिर्फ़ु हिन मसाले जे हिसाब सां ई विझंदासीं हिन में। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं 1 चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो असां हिन में विझंदासीं धाणा, ऐं अधु नंढो चमचो असां हिन में विझंदासीं हैड। सभु मसाला हिकु दफ़ो सुठी तरह मिलाए छॾींदासीं। ऐं मिलाइण खां पोइ असां हिनखे ढकु ॾेई करे रखंदासीं 10 खां 15 मिंटनि लाइ जकी गैस ते, जीअं टमाटो सुठी तरह भुंजी वञे ऐं तेल बि थोरो ज़ाहिर थिए। ऐं 10 खां 15 मिंट रखी पोइ असां हिनखे चेक कंदासीं। हेसो 10 मिंट थी चुका आहिनि ऐं हिते टमाटे जो पाणी बि सुकी वियो आहे ऐं तेल बि ज़ाहिर थी रहियो आहे ऐं टमाटे जी कच्ची स्मेल बि हिते नथी अचे पई। मतिलबु टमाटो असांजो हिते सुठी तरह भुंजी चुको आहे। टमाटो भुंजी वञण खां पोइ हाणे असांखे हिन में विझणी आहे दाल, जेका असां उड़द दाल ऐं राजमा बॉइल करे रखिया आहिनि, उहे असां हिन में विझी छॾींदासीं। ऐं हाणे हिनखे असांखे 15 खां 20 मिंट सुठी तरह भुञींदे रहणो आहे हिन मसाले सां ई। इन दाल खे जेतिरो भुञियो वेंदो आहे हिन जी टेस्ट ओतिरी सुठी ईंदी आहे। ऐं जेका तव्हां ॾिसंदव दाल जी दाण दाण उहा ज़ाहिर ई थींदी, हिकदमि ईअं मैश न करे छॾींदासीं असां दाल खे। बसि हिनखे ढकु ॾेई करे थोरो रखंदासीं 5 मिंटनि लाइ, वरी चेक कंदासीं। ईअं ई ढकु ॾेई करे चेक कंदे असांखे 15 खां 20 मिंट हिनखे गैस ते रखिणो आहे। ऐं चेक करणु ज़रूरी आहे छो जो इहा उड़द दाल आहे, माए जी दाल आहे, त इहा हेठि लॻे न, उहो बि असांखे ध्यानु ॾियणो आहे हिते। ईअं घुमाईंदे ई रहणो विच विच में।
ऐं हिनखे तव्हां ईअं जेतिरो भुञींदा ओतिरी सुठी इहा टेस्ट ॾींदी दाल। अहिड़ी तरह सां हिनखे भुञींदे ई पचाईंदासीं दाल खे। उन खां 15-20 मिंट जीअं ई थी वेंदा, हाणे असां हिन में विझंदासीं हिते हिकु नंढो चमचो गरम मसालो ऐं उन खां पोइ हिन में असां थोरी कसूरी मेथी विझंदासीं, पर कसूरी मेथी ईअं थोरी हथ सां ईअं बोरे करे पोइ विझबी आहे त उहा टेस्ट वधीक सुठी ॾींदी आहे। ऐं हिनखे असां हिकु दफ़ो हाणे मिलाए छॾींदासीं। हिन खां पोइ तव्हां हिते हाणे ॾिठो हूंदो की असां अञा ताईं बि हिते कुझु बटर या घी कुझु न विधो आहे। जेॾी महिल दाल हिकदमि तयारु थियण वारी हुजे, हमेशह मखण जेको आहे ओॾी महिल या बटर जेको बि तव्हां यूज़ था करणु चाहियो ओॾी महिल विधो वेंदो आहे, त उनजी जेका खुशबू हूंदी आहे उहा वधीक सुठी ईंदी आहे ऐं खाइण में हिकदमि मखण जहिड़ो क्रीमी फ्लेवर ईंदो आहे हिन दाल में। ऐं हिते हे जेको मां बटर यूज़ कयो आहे, हिते 100 ग्राम बटर यूज़ कयो आहे मां हिन में। ऐं बटर थोरो सुठी तरह रिझी वञे तेसि ताईं असांखे हिनखे थोरो गैस ते रखिणो आहे। ऐं हाणे जीअं त असां हिन में गरम मसालो इहो बि विधो, थोरो सुठी तरह सभु मसाला मिक्स थी वञनि, असां 1 मिंट लाइ हिनखे गैस ते अञा रखंदासीं। हिकु मिंट रखी करे ढके असांजी इहा दाल मखनी तयारु थी वेंदी। इन खां पोइ हिनखे मेन तड़को ॾिनो वेंदो आहे। तड़के जे लाइ हिते मां खयो आहे 1 चमचो तेल ऐं हिन में मां अधु नंढो चमचो विझंदसि बटर जो, तव्हां चाहियो त सिधो घी बि विझी था सघो पिया। इन खां पोइ हिनखे तड़को ॾियण लाइ हिते मां अदरक खई आहे। अदरक जो फ्लेवर हिन में वधीक हूंदो आहे ऐं अदरक मां ईअं सन्हियूं सन्हियूं फारूं करे विधियूं आहिनि। जीअं अदरक जी थोरी सुठी खुशबू अचणु चालू थी वेंदी, पोइ मां हिन में विझंदसि कश्मीरी ॻाढ़ा मिर्च अधु चमचो। ॾिसो केॾो सुठो कलर आयो आहे हिन में। इहो तड़को असां हिन में दाल में मथां विझी छॾींदासीं। जंहिं महिल असां सर्व करे रहिया हुजूं ओॾी महिल इहो तव्हां तड़को हिन मथां विझो। हीअ असांजी हिते ॾिसो तयारु आहे दाल मखनी, जंहिंखे लंगर जी दाल बि चयो वेंदो आहे। ऐं हिनखे गार्निश असां कंदासीं फ्रेश क्रीम सां, जेका फ्रेश मलाई मिलंदी आहे। ऐं हीअ दाल मखनी तव्हां जीरा राइस सां या स्टीम राइस, जीअं नॉर्मल असां राइस ठाहींदा आहियूं, या त तव्हां हिनखे नान सां बि था खाई सघो, ॾाढी सुठी टेस्ट ईंदी आहे। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई करे ॾिसो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।